9 दिन तक चलइया चैत्र नवरात्रि उत्सव के समापन सोमवार यानी आज होइस हे। उहें, एक तरफ ज्योति कलश विसर्जन के साथ शहर के अलग-अलग सामाजिक अउ धार्मिक संगठन के महिला अउ पुरुष ज्योति कलश अउ जवारा तको बोइस हे। एकरे संग म कोनो गाल म त कोनो पूरा देह म लोहा के बाना लीस हे अउ संग म छत्तीसगढ़ जसगीत अउ भजन के धुन म श्रद्धालु नाचत गात दिखिस हे। त उहें कोनो ला देवी तको आइस हे। इही मौका म लोक गायिका आरू साहू ह संगीतमय प्रस्तुति दीस हे, जेखर ले भक्त मन झूमत दिखिस। बता देन के जोत जवारा ला रायपुर शहर के कंकाली तरिया म विसर्जन करिन। दूसर तरफ छत्तीसगढ़ म रामनवमी धूमधाम ले मनाए जात हे। हिंदू धर्म म रामनवमी के दिन बहुत ही शुभ माने जाथे। ये दिन ला भगवान श्री राम के जन्मोत्सव के रूप म मनाए जाथे। घर अउ मंदिर मन म कई मांगलिक कार्यक्रम करे जाथे। एखर चलत बिहनिया ले रायपुर के राम मंदिर म भक्त मन के भारी भीड़ देखे ला मिलिस हे। उहें, ये मौका म वीआईपी रोड स्थित श्री राम मंदिर म राम जन्मोत्सव मनाए जात हे अउ ब्रह्म मुहूर्त म ये मंदिर म सोना के सिंहासन म विराजमान श्री राम जानकी के श्रृंगार फूल ले करे गिस हवय, जेहा मनमोहक हे। रामनवमी के मौका म वीआईपी रोड स्थित श्री राम मंदिर के अलावा शहर के अलग-अलग इलाका ले शोभा यात्रा निकाले गिस हे।